हाँ? ले। हवलदार शेर सिंह के अनुमति के बिना इहाँ एक ठन मुसवा नहीं खुसर सके। अउ ते कइसे खुसरथस बेटा प्रेम कुमार? गलती हो गे सर। आय, गलती? ए ड्यूटी आए के टाइम हे? के बज गे हे रे? हाँ, 12 बज गे सर। 12? हवलदार शेर सिंह के नाम सुन के अच्छा अच्छा के 12 बज जथे, त ते कोन खेत के कांदा अस बेटा? ड्यूटी आए के टाइम में मिल गे रिहिस मंटोरा ह। का होइस रे? बीच रोड में मोर हाथ ला धर लिस सर। तहन का होइस रे? बीच रोड में अइसन झन कर केहेंव, त नइ मानिस सर। कइसे कर दिस रे? सब झन के आगू मोर गाल ला चूम दिस। माने किस कर दिस? हव सर। गोविंदा सर। त एमा रोए के का बात हे रे? काश मैं तोर जगह होतेंव रे। त कइसे कर डारतेव सर? यहू कोई बताए के बात हे रे? फेर का होइस रे? किसे भर नइ करिस सर। त? कांदा खवा कहिके जिद कर दिस सर। त खवा नइ देते रे, हलाल। कहाँ ल खवातेंव? इही मेर खड़े खड़े खवा कहे त। त खवा नइ देते रे, कोढ़िया हलाल। काश मैं तोर जगह होतेंव रे। त कइसे करतेव? खवातेंव नहीं रे, कांदा। तहूँ अजीब गोठियाथस सर। इही ड्यूटी के बेर कहाँ खवातेंव कांदा ला? समझ गेंव। फेर का होइस रे? हुरहा सुरता आगे मोला। हाँ? हमर दाई ह टिफिन डब्बा म अमटहा कांदा बरी ला जोरे रहय। ओला खवाएंव तब ओकर जीव जुड़ाइस। अउ ए दे ड्यूटी म आएंव रे भइया। महूँ अपन जवानी म हवलदारी ला बड़ उसना कांदा खवाएंव बेटा। छोड़ तोर 20 साल वाले बसियाहा कांदा ला, अउ कहीं नया खबर हे त बता। ए ले मालिक से बात कर ले साहब। पहुँच के देबे। हाँ सेठ, देख तोर ट्रक म ना 10 लाख के माल हे अउ पूरा डुप्लीकेट हे, मैं समझ गेंव। हाँ, 10% मोला देबे तब तोर गाड़ी ला छोड़हूँ, नहीं तो पूरा माल के जब्ती बनाहूँ। अरे हाँ हाँ, पता ठिकाना तोर ड्राइवर से ले लूहूँ मैं। ठीक है, लेकिन कल सुबह तक पूरा पैसा मोर घर में पहुंच जाना चाहिए। हाँ, ठीक है। ठीक। पता देबे? हाँ। देसी लुक म अतका सिंपल, इही बनही मोर रानी, जेखर गाल म हे डिंपल। मैं इंस्पेक्टर राजा शर्मा, अउ आप? मैं भकालू ड्राइवर साहब, ये मालिक के पता। आय हाय लाल छड़ी, तोला देखते ही मोर बदन म बिजली दौड़थे, मोर जान। एक बार महू ला तो देख ले अनारकली। बोल, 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 बोल। अरे बोल ना। दुपट्टा बीच में अच्छा नहीं लगत हे मोर जान। नहीं दूहूं त मारबे? ले मार, मार, मार। दे साले ला एक गाल में रपाक ले दे, एक रापट दे साले ला। मुआ। अरे, संभलो साहब, अरे कइसे करथव? कोन ला फ्लाइंग किस देवत आवत हव? हाँ? अरे कोनो नहीं दिखत हे। अबे तोला नहीं दिखय ना, मोला दिखथे। ओ दे। हैं? चल, चल। ये दे, तोर बैग ला लेके भागत हंव। ए कोंदी, ए दे, तोर पर्स ला लेके भागत हंव। जेला बुलाना हे, ओला बुला ले। अच्छा। ए मैडम, ओ बदमाश तोर पर्स ला लेके भागत हे। हव, भागत हे। त तैं चुपचाप काबर खड़े हस? ओमा पइसा वइसा नइ रिहिस का? रिहिस हे ना, 1 लाख। 1 लाख? अरे, 1 लाख रुपया तोर बर काहीं नइ हे का लक्ष्मी मैया? रहिस हे ना, वो माँ के ऑपरेशन कराए बर बैंक से निकाल के लानत रहेंव। अरे, तोर माँ के ऑपरेशन के पइसा रिहिस हे, त 1 लाख से तोला फरक नइ पड़य का? त चिल्लाएस काबर नहीं? अरे कुबेर के बाई, लक्ष्मी के माई, आवाज काबर नइ आते? आय? जादा चिकबे चिल्लाबे ना, तो चाकू ला तोर पेट में घुसा के पूरा हथेली ला बाहर निकाल दूहूं। ठीक हे। देख, अपन सहेली मन ला देख। कइसे चीखत हे, चिल्लात हे, तोला डर नइ लगे का? लागथे। लगथे? तोर चेहरा के एक्सप्रेशन तो अलग ही हे। तो चीख ना, चिल्ला ना, चिल्लास काबर नहीं? बचाओ, बचाओ, ए मोला मारत हे। अब ठीक हे। तोर गोड़ कहाँ हे माता? तोर पाँव ल परथों, पचासों खून करे हों, पर तोर असन नइ देखे हों। आई, मोर बहादुरी के किस्सा सुनबे तो पैठ में मूत डरबे बेटा। त सुना न सर, मैं तो तैयार हूँ मूतने के लिए, मतलब सुनने के लिए। सुन, हाँ, हाँ। एक समय के बात ही, जैसे तुम्हारे साथ हो रहा है ना, सेम वैसे मेरे साथ हुआ बे। वो समय मोर अउ हवलदारिन दोनों के बीच इलू विलू का लफड़ा चल रहा था। कौन सा लू बोले सर? लू नहीं बेटा, इलू, इलू। वो समय मैं हवलदारिन के ददा तीर गेंव, हवलदारिन के हाथ मांगे बर। त हाथे भर ला का करहू जी? मतलब बिहाव के बात करे बर रे। अच्छा, तहन? तहन ओकर ददा मोर तीर एक ठन शर्त रख दिस। का शर्त सर? शर्त रखिस, ओ किहिस, मोर पोंसवा पिंवरा घोड़ा ला चोर मन चोरा के जंगल कोती ले गे हे। ओला खोज के लान देव, तहन मोर बेटी तोर। ओकर बाद सर? होइस का बे, मैं तुरते जंगल कोती निकल गेंव। फेर कभू बाप पुरखा घोड़ा ल देखे रहों त कइसन होथे तेला। तभो ले एती ओती खोजेंव। तहन एक ठन मोला पिंवरा, लंबा, चौड़ा एक ठन जानवर दिखिस। मैं जान डरेंव, इहीच आय घोड़ा। तभो ले ओकर परसो ले बर केहेंव, अरे घोड़ा, रुक। तहन का होइस सर? होइस का बे, मोर आवाज ल सुनिस तहन वो किट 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 भागत रहय। महूं पल्ला भागेंव अउ कूद के ओकर पीठ में चढ़ गेंव अउ चढ़ के ओकर कान ल अइसे धरेंव अउ अइसे अइंठेंव कि 180 की स्पीड में भागत ओकर घर के मुहाटी में खड़ा हो गे। तहन का होइस सर? ओकर ददा मूत डरिस बे, थर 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 कांपे ल धर लिस। काबर कांपे ल धर लिस साहब? ओकर ददा कथे, बेटा, मैं तोला घोड़ा ल मंगाय रहेंव, ते साक्षात बघवा ल धर के काबर लाय हस कहे बे? अरे ददा रे, शेर ल लाय रहे हस साहब। हाँ। तहाने? तहाले का? तहाले भेलई के मैत्री बाग के पिंजरा ल मंगवाइस अउ ओला आके भेज दिस। वो उही शेर हे ना, जे रेगड़हा मुँह किंजरत रथे गार्डन में? हाँ, हाँ, वो उही शेर हे, जेला मैं धर के लाय रहेंव। तहाले हवलदारिन के बाप मोला देख के कथे, दुनिया में बहुत मनखे देखेंव बेटा, फेर तोर जइसे बहादुर मनखे पहिली घांव देखेंव। उही दिन ले मोर नाम शेर सिंह पर गे बे। अउ वतका बेर मोर अउ हवलदारिन के दुनों कोई के तुरते भांवर परा। मानना पड़ही सर तोर हिम्मत ला। सिपाही। जी सर। साहब मुसवा। ले देखे, नानचुन मुसवा ल डरात अउ शेर ल धरे हो, कहिके फुटानी मारत हे। सिपाही। जी सर। सर के ड्यूटी में आए के टाइम हो गे, ड्यूटी में ध्यान दो। Yes sir. मोला डरवाथे सारे ह।